छो नथा वॼायो यार, अफ़सोस आहे। हेलो, उस्ताद बुखारी जो एक शेर त अख़ियार सां इक़रार उहो कीअं थींदो, अख़ियार सां इक़रार उहो कीअं थींदो, ऐं यार सां इनकार उहो कीअं थींदो। उस्ताद बुखारी खे कयो किथे बि दफ़न, उस्ताद बुखारी खे कयो किथे बि दफ़न, धरतीअ खां मगर धार उहो कीअं थींदो। ॻाल्हि तव्हांजे साम्हूं आहे त हीउ जेको मेलो मतो आहे सिंध जे शींहं शाइर, मां चवंदसि त सिंध जे शींहं शाइर अनवर कंबराणीअ जे लाइ। उन जी लिखियल ख़ूबसूरत मोतियुनि खे अव्हां ॿुधो, हू सुठो शेर आहे, इहो तव्हांखे बि ख़बर आहे। मुंहिंजे तरफ़ खां अनवर कंबराणीअ खे तमामु घणी मुबारकूं हुजनि ऐं तव्हांखे रिक्वेस्ट कंदसि, मूंखे ख़बर आहे त कंधोकोट जा माण्हू तमामु घणा महिमान नवाज़ आहिनि। अनवर कंबराणी खे मूं ॿुधायो त तमामु महिमान नवाज़ माण्हू आहिनि, फन खे पसंदि कंदड़, फनकार खे पसंदि कंदड़, मोहबती माण्हू। त तव्हां ॾेखारियो त तव्हां वाक़ई बि मोहबती माण्हू आहियो। अनवर कंबराणी लाइ बेपनाह ताड़ियूं, महिरबानी। कंबराणी अनवर जे नाले सां सिंध जी कुंड कुड़छ छा, जिथे बि सिंधी ॿोली ॻाल्हाई वञे थी, पढ़ी वञे थी, सम्झी वञे थी, कैसेट जो आवाज़ हुजे, रेडियो जो आवाज़ हुजे, टीवी जो आवाज़ हुजे, कंबराणी पंहिंजो मटि पाण आहे। हुन जे लफ़्ज़नि में जेके मोती आहिनि उन जो मान अव्हां पाण ॾेई चुका आहियो। असां पंहिंजे प्रोग्राम खे अॻिते वधायूं था। सिंध जा सभई सुरीला रागी, सिंध जूं बहितरीन फ़नकाराऊं, असां सभु अनवर कंबराणी जे काज में कठा थिया आहियूं। सुहिणे शाह लतीफ़ जे हिन शेर सां त हू चवनी तूं मचो वातऊं वराए, हू चवनी तूं मचो वातऊं वराए, अॻु अॻिराई जो करे खता सो खाए, पांद में पाए वियो कीने वारो कीन की। इस्तक़बाल कंदा अनवर कंबराणी जे हिन सुहिणी ताजपोशी जो सभ खां पहिरियां सभई भरपूर ताड़ियूं वॼाए जी ताजपोशी जो इस्तक़बाल कयो, सभई गॾिजी। अञा ज़ोर सां सीधो दे छा? प्रोग्राम जो आगाज़, प्रोग्राम जी शुरुआत असां सिंध जे तमामु सुरीले फ़नकार, उहो आवाज़, उहो फ़नकार जेको कैसेट जे हवाले सां, राग जे हवाले सां हिकु नओं उभरंदड़ आवाज़ ज़रूरी आहे, पर हुन वटि ख़ुदा जी वॾी देन आहे। अलाह हुन जे आवाज़ में वॾी दात ॾिनी आहे। अव्हां जे शहर में मां सम्झां थो पहिरियों दफ़ो हिन प्रोग्राम में शरीक थियो आहे, भरपूर ताड़ियुनि में उन फ़नकार जो इस्तक़बाल कंदो त मां सम्झां थो त तव्हां सभु कुझु करे छॾियो। भरपूर इस्तक़बाल कंदा अव्हां जे ॿिनि हथनि जे ताड़ियुनि में सरवर सखीराणी, सभई गॾिजी ताड़ी वॼायो। अनवर कंबराणी लाइ हिकु शेर आहे त वारनि खे वराए चहिरो, वारनि खे वराए चहिरो तो चंड जा कढियो आहे, वारनि खे वराए चहिरो तो चंड जा कढियो आहे, को ख़्याल कोन आई त कंहिंजो अंदर वढियो आहे, पूरे फलक में लाली, पूरे फलक में लाली तुंहिंजे गलनि जी आहे, या दिल कंहिंजीअ जो दिल पर तो खून अॼु कयो आहे। अनवर कंबराणी खे मां हिन प्रोग्राम जूं ऐं ताजपोशी जूं लख लख मुबारकूं ॾियां थो, ऐं जिन दोस्तनि हीउ प्रोग्राम कयो आहे उन्हनि खे बि लख लख मुबारकूं हुजनि हिन प्रोग्राम जूं। सभ खां पहिरीं मां अॼु खां तक़रीबन 7 साल या 6 साल थींदा मां पहिरीं कैसेट कई, उन में अनवर कंबराणी साहब जो हीउ गीत तमामु सुठो दोस्तनि पसंदि कयो ऐं मशहूरु बि थियो।
सब खां पहिरीं हिन आइटम खां मां शुरूआत कयां थो पोइ जहिड़ो हाल अवां जा मां पेश कंदुमि। इश्क में कदे कदे इश्क में कसायूं बिधी दियूं मेलाप भी थींदा आहिनि त जुदायूं भी थींदियूं आहिनि कॾहिं ग़म कॾहिं दर्द गम ऐं कॾहिं दर ख़ुशियूं अहिड़ियूं ॿियूं हज़ारे सज़ाऊं बि थींदियूं आहिनि ज़माने में सभिनि सां त नाहे में फिटायो घणनि ते कंबराणीअ जूं चङायूं बि हूंदियूं अॼु वरी असांखे पंहिंजो यादि आयो को परदेसी पुराणो ॿीहर यादि आयो अॼु वरी असांखे पंहिंजो यादि आयो को परदेसी पुराणो ॿीहर यादि आयो अॼु वरी असांखे पंहिंजो यादि आयो को परदेसी पुराणो ॿीहर यादि आयो को परदेसी ॿीहर यादि आयो कुछ वणे सिकत खंजर हणे अॼु नथो कुछ वणे सिकत खंजर हणे ही घटियूं ही शहर सभु लॻा था ज़हर मन में मचो मचे यादि दिल भर अचे मन में मचो मचे यादि दिल भर अचे तो दम कट्ठे गम दर्द जी दवा समझदार यादि आयो को परदेसी पुराणो ॿीहर यादि आयो दर्द जी दवा समझदार यादि आयो परदेसी पुराणो ॿीहर यादि आयो को परदेसी ॿीहर यादि आयो अॼु मूं सोचे ॾिठो मूंखे एहसासु थियो अॼु मूं सोचे ॾिठो मूंखे एहसासु थियो यार खां भारती मूं ग़लती कई हाणे तो हथ हणा
प्योर माई रड़ा हाण तो हथना प्योर माई रड़ा बिरहजी बाहे में जोतिय तई प्यो सड़ा रब कमेला करे वासले जोबरे रब कमेला करे वासले जोबरे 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 साक सड़क दिसी बाहर याद आयो ओ परदेसी पुराणो याद आयो साक सड़क दिसी बाहर याद आयो ओ परदेसी पुराणो याद आयो अजवरी असांखे पंहिंजो याद आयो ओ परदेसी पुराणो ॿीहर याद आयो ओ परदेसी ॿीहर याद आयो नफस मुझे न मर्ज़ जी कयो दारू दवा मुझे हम नफस मुझे न मर्ज़ जी कयो दारू दवा ॾींहुं कटे न तो रात गुज़रे न थी याद महबूब जी दिल तां विसरे न थी याद महबूब जी दिल तां विसरे न थी याद बेगानी चवे पुठल बिरानी थी याद बेगानी चवे पुठल कंबिरानी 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 बैठे बैठे ओच तो दिलदार याद आयो को परदेसी पुराणो ॿीहर याद आयो बैठे बैठे ओच तो दिलदार याद आयो को परदेसी पुराणो ॿीहर याद आयो अॼु वरी असांखे पंहिंजो याद आयो को परदेसी पुराणो ॿीहर याद आयो अॼु वरी असांखे पंहिंजो याद आयो को परदेसी पुराणो ॿीहर याद आयो अॼु वरी असांखे पंहिंजो याद आयो को परदेसी पुराणो ॿीहर याद आयो तुंहिंजे हथ ताड़ में सड़िया प्याती साड़ा में तुझे अति ताड़ा में दुश्मन दुनिया वारा ख्याल सईद कर ख्याल सईद कर प्यारा ख्याल सईद कर ख्याल सईद कर प्यारा सड़िया प्याती साड़ा में तुझे अति ताड़ा में दुश्मन दुनिया वारा ख्याल सईद कर ख्याल सईद कर प्यारा ख्याल सईद कर ख्याल सईद कर प्यारा